बोलो देव धणी दरबार की जय हो। तो इणमें भाट केवे हे दीया जी। हाँ सा। आप अठूं भाग जाओ। हाँ सा। तो दियो जी केवे रे भाट। हाँ। भाग्योड़ा ने कुण भागबा दे? कुण भागबा देवेगा? तो भाट केवे, दिया जी, भगवान के अतरी बातां को नेम है। नेम है सा। भाग्योड़ा की लार भागे कोनी। भागे कोनी। दुश्मन के सामा जावे कोनी। जावे कोनी के। सुबर घोड़ी पर चढ़े कोनी। हाँ सा। अर बो करे। हाँ। सामो हाथ कर देवे। हाँ सा। बी पर बो नी करे। बो नी करे के। तो दिया जी थे भाग जाओ। भाग जाओ के। तो इने अब भाट केवे। हाँ सा। के मैं दगो कर लियायो दिया जोध का। हाँ सा। मैं सार्यो म्हारा धणी को काज। काज। चोचू भाट करे है पूछना। हाँ सा। दिया जी भाग सके तो भाग। दिया जी भाग जाओ कियो। हाँ सा। तो दियो जी बंवली घोड़ी की बाग सारी है। सारी है सा। अर पाछा रवाने वे गए सा। तो घोड़ी का ही सावर के मांयने सात बचेरा दियोड़ी। हाँ सा। मायत आली आगी। आगी के। घोड़ी मन में विचार कर्यो सा। के बचेरा ही लियावां। लियावां के। घोड़ी भीर वेगी है। वेगी सा। भाट केवे भगवान काई करो? इयां काई करो के? दियो जी जावे कियो। हाँ सा। भगवान केवे रे भाट। हाँ। थे ही तो गेलो बतायो। बतायो के। कियो भगवान दो ही घड़ी में ढाब ल्यो। हाँ सा। तो आप आओ के नी आओ? आओ के नी आओ के? तो दरबार केवे रे भाट, मैं सावर जाय। हाँ सा। अर सावरों सामो आ सकूं। आ सकूं के? और भाग्योड़ा की लार तो मैं नी भागूं सा। तो काई भाट देखां फूलरिया तेजी घोड़ा पर चढ़े। हाँ सा। दिया जी ने बोल बोलर कई बातां बण जावे सा देखां। भाग्या भलपण कोई नी जी, दिया भलपण है मुआ, राम जी भलपण है रे मुआ। भाग्या भलपण कोई नी जी, दिया जी भाग्या मोर मुआ, राम जी भाग्या मोर मुआ। थे तो भाजर आयगा ओ राजा, भाजर ही गुआ, राम जी भाजर ही गुआ। थे तो भागर आयगा जी, राजा भागर ही गवा, राम जी भागर ही गवा। मोटा राजवी ओ धणी ने भजिया रा परवाण। हरि ने रटिया रा परवाण। देव धणी दरबार की जय हो। तो भाट केवे। हाँ सा। भाग्या भलपण कोनी, दिया जी भलपण है मुआ। मुआ के। 11 वर्ष का टाबर के मुंडागे भाज आयगा। हाँ सा। नार के मुंडागे भाज रही गुआ। गुआ के। ज्यां डांडी भाजे। हाँ सा। ज्यों आप भाजर भाग आयगा के। दियो जी छतरी बंसा। हाँ सा। दियो जी देख बोल्या रे भाट, ई जीणा बीच मरणो चोखो। मरणो चोखो है के। तो दियो जी बंवली घोड़ी ने ऊभी ढाबी है। हाँ सा। तो दरबार जाय सावर। हाँ। अर सावरूं लीलो घोड़ो पाछो सामो आयो है सा। दियो जी देख बोल्या, देव जी आय तो गा। आय तो गा के। पण आपणे कने हाँ। कांगरू देश की विद्या मोकळी है। मोकळी है सा। देव जी कठे कठे पूगी। कठे कठे पूगी के। तो अन्नू भगवान पधारिया है। हाँ सा। तो दियो जी काई कमेड़ा बण गया है। बण गया है सा। कमेड़ा को रूप धारियो। धारियो सा। तो भगवान देवनारायण जी मन में विचार करियो। करियो सा। के कमेड़ा के हाँ। और शिकरा के लाग है। लाग हुया करे सा। अब काई देव जी शिकरो बणेर काई दिया जी हूँ झगड़ो कर लेवे सा देखां। हाँ, दियो जी बणगा, बणगा, बणगा ए तो डेरे। दियो जी बणगा, बणगा, भाइयो जाणे डेरे। दियो जी बणगा, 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 भाई वो डेरे। देव जी बणगा, बणगा, चेते रे सो। रियो है। वाह भाई। हाँ, दियो जी बणगा, बणगा, बणगा जाणे कूकेड़ा। दियो जी बणगा, बणगा, बणगा जाणे कूकेड़ा। दियो जी बणगा, बणगा, बणगा जाणे वो कूकेड़ा। नारायण बणगा, बणगा भेड़े बिलावे। भाई भेड़े बिलावे। असमानां झगड़ो झेलियो। नारायण बणगा, बणगा भेड़े बिलावे। असमानां वो झगड़ो झेले।